আমি পরে তার ଆମେ ଏଠି ଗହଣା ଦୋକାନକୁ ଆସିଛୁ କିଛି ସୁନା ନମୁ ଝିଅରେ ଗୋଟେ କାନ ଫୁଲ ନମୁ ସେଥିପାଇଁ ଆସିଛୁ। ଝିଅ ନାଇଁ ଗୋଟେ କାନ ଫୁଲ ନେଇକି ଯିମୁ ଝିଅର ନଉ ନଉ ପୁଣି ପୁଅର ପୁଅ କହିଲା ମୁଁ ଗୋଟେ ହାର ନେମି ତା ପାଇଁ ଗୋଟେ ହାର ନେଉଛୁ। ତା ବାପା କହିଲେ ହଁ ତା ନେଇ ଗୋଟେ ହାର ନେବା ଗୋଟେ ହାର ନେଉଛୁ। ପୁଅର ଗୋଟେ ହାର ରୂପା ହାର ଝିଅର ଗୋଟେ ସୁନା କାନ ଫୁଲ ଏତିକି ଦୋକାନ ନେଲି ଆଉ। ଝିଅକୁ ଏଠି କାନ ଫୁଲ ପିନ୍ଧଉଛନ୍ତି ତା ବାବା ଆଉ କାନ ଫୁଲ ଚାପୁଛନ୍ତି କାନରେ। କ'ଣ ଖାଇବୁ କି ଖାନା ବେଶୀ ଖାଇନେ ରସମଲେଇ କହୁନୁ ମୁଁ ଗୋଟେ ହାର ଆଣିନି ଦେଖା। ତୁ କ'ଣ ଆଣିବୁ ଦେଖା ଦେଖୁନୁ ନା କାନ ଫୁଲ ଆଉ ମୋର କାଇଁ ମୁଁ କ'ଣ ଆଣିନି ମୋତେ ତ କାହିଁ କିଛି ଦେଲାନି ତାଙ୍କୁ ମୋର କ'ଣ ଆଣିଦେଲ ମୁଁ ଦୋସା ଖାଇବି ମୋତେ ଗୋଟେ କିଛି ଦେଲନି। ଏଠି ସମସ୍ତେ ଦୋସା ଖାଉଛନ୍ତି ଆଉ ଝିଅ ତ ଏଠି ଆମେ ସବୁ ଦୋସା ଖାଇଲୁ ଆଉ ଝିଅ ଏଠି ରସମଲେଇ ଖାଉଛି। ହରିହର ପଳେଇଛି କାଡ଼େ ବାହାରୁ ଦୋସା ସବୁ ଆସ ହଁ बुढ़े भल लगे खाई देख बुढ़े खा धीरे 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 रोहित धीरे
जा जा आ मु अच्छी आ गेलु आ जाओ भाई जाओ तू जाना मजा है ऐसे भाई जी कुआटे पे मौजूम है ना पिला माने एठी झुलुचंदी समस्ते झुलना झुलुचंदी झिया एठी झुलुचे झुलना पुआ एठी झुलिब झिया भी झुलिला दी जन भाई भौणी दी जन झुलुचंदी झुलनार एठी झुली भाई भौणी दी साइड रे दी जन झुलुचंदी आज्ञा जाओ এটা সেইটাও মনে হয় আসবে সন্ধ্যা হচ্ছে ଯିବା देखला कौन आनी चाहिए कौन आनलु कौन
समोसा खाइला एटी पुचुका खाइला पुचुका खाइके आउरी कौन चॉकलेट नहीं देखा एतिकी 3टा चॉकलेट 100 टଙ୍କା कि आनी बोली ये एठी खाउचे की खाउचलो सी एठी ये चॉकलेट खाउचे दामश छाड़ छाड़ ओ काय किछि नहीं हल्का खामिलो किछि नहीं चॉकलेट रो किछि भी नहीं खामिलो और फिर हो गया रोड के बाबू देखो तो खुले देखिए परी ताको गोटे दे दे ए परी गोटे बोला नहीं यार हाथ में जजे फोटो कोड मोटा उड़ा दियो ताको गोटे दे कालू खाया एटा मोर बाबा खाई दे दुनो बाबा गोटे एटा धो एटा मोर एटा तने जर नाही रख एटा के खायो ना फ्रिज रो बसे देबे ये बाबा खाइए गोटे ताको दे दो परी आण फ्रिज रो बसे दिया काई से चॉकलेट